सभी दोस्तां ने राम राम सा, राम राम, जय श्री राम, हर हर महादेव। दोस्तों, आदमी ने हमेशा मेहनत में कसर नी छोड़नी है, मेहनत करता रहणो चाहिए साहब। यदि आपां मेहनत करां साहब, तो यूं देख लो, परम पिता परमेश्वर एक दिन आपणो हेलो सुणी और आपणी जरूर आपणो बेड़ो पार करी। तो जैन संत महापुरुष बहुत अच्छी बात बताई है कि ताय दे के, तपाय दे के, नकलिया पाड़े चाम, इत्ता में कड़ो रेवे जिने प्रभु कर देवे न्याल। तो साहब, प्रभु है जो यूं देख लो, भगवान है जको आदमी में हर हर प्रकार की कठिनाइयां को सामनो करबो सिखावे। के मतलब कोई मतलब दुख पड़ जावे तो यूं देख लो, आदमी की छाती हेंठ हेबो जरूरी है। तो साहब, जैसे मान लो आपां कोई धंधो करिया, खेती करिया, चाहे कोई भी धंधो करिया, तो साहब, इमें कई बार घाटो नफो भी लाग जावे, तो साहब, आपां ने हिम्मत नी हारनी। हिम्मत हार जावां तो यूं देख लो, मामलो डाउन जाए, क्योंकि भगवान है जो आपां ने परीक्षा लेर लेर चेक करिया करे कि मतलब ओ हकीकत ई धंधा में पास हेवे जेड़ो है कि नी है। तो साहब, आपां मेहनत करता रेवां, तो एक दिन भाई प्रभु ईश्वर है जो आपणी गाड़ी ने लेन पर ल्याई और भाई बेड़ा पार करी। तो अब म्हारो वीडियो आपने केड़ो काई लाग्यो, तो चोखो लाग्यो तो लाइक करजो, कमेंट करजो और ई वीडियो ने आगो आगे शेयर करजो। थांका भाई माथे एन को एन ही सपोर्ट बनाया राखजो। जय बाबा की साहब, राम राम साहब।